सा बेस हल्का सा कम कर दीजिएगा भैया। कि मान ले बिया तो हके पति कि पगली देखावे पगली देखावे अगरबत्ती कि बनल चाहतिया श्रीमती पगली देखावे अगरबत्ती। देखो अगर ज्यादा दिक्कत होई तो दुइयो को बिया हमनी के कर सकत नहीं। सुनी ना अभी डायलॉग मारत रहनी है कि हमने बिहार के हई सन सीना ठोक के बोलत चले नहीं सब फिसल गई नहीं आ गई जगह पर। देखी हम वो बात को पल्लवी जी ना कहनी हो। ज्यादा अगर परेशान होखे मिया के आ कोनो के उपपत्ति ना मिलत होखे तो हमनी के बानी जा ये नु हम कहनी हो। तो यहां कहतानी कि फिसल गई नी का अपन बात आई तो सफाई दे माने बोल ना पावत है एकर का मतलब हो। ए बोला हो तारो के पूरा अधिकार पर बोले के बोल काजी। मेरी बहन खुद बहुत बड़ी काफी है बोलने निमन बाल बच्चा वाला संस्कार सीखा। पल्लवी जी के बर्दाश्त नहीं किया बाप प्रॉब्लम है काहे ना सिखनी सब कुछ सिखा देनी तोरा के लेकिन धोबिया पाठ ना सिखा दे। यही बात के तकलीफ रह गई कि लगता कोती ही दीवाना हो फोटो के चुमेले रोजाना हो कि मान ले बिया हमके पति अगली देखावे अगरबत्ती कि बनल चाहतिया श्रीमती पगली देखावे म्यूजिक से ले लेंगे भैया थ्री मुगड़ा रेडी 1 2 3 लगता कोती ही दीवाना हो फोटो के चुमेले रोजाना हो लगता कोती ही दीवाना हो फोटो के चुमेले रोजाना हो मान ले पिया हमके पति मान ले पिया हमके पति पगली देखावे अगरबत्ती पगली देखावे अगरबत्ती बनल चाहतिया श्रीमती बनल चाहतिया श्रीमती पगली देखावे अगरबत्ती पगली देखावे अगरबत्ती पगली देखावे अगरबत्ती। एक लाइन भैया गाना मगर आपन गाना जना सुन्नी दुगो गाना